कबूतरनि में खपाए छॾिया। हाणे 1 लख रुपयो तो वटि किथां ईंदो? ये दोडा फुटारे कुर्बुअ सां ॻाल्हा, कादूअ सां न। बाक़ी कादू त कंहिंजे पीउ जो नौकर न आहे। कदन कादू जे सीने में पंहिंजी बंदूक जो सभु भरियल गोलियूं सीने में पार करे छॾियां। ज़हर ज़िंदगी ड्रामे जी 167 एपिसोड में अवां ॾिसंदा त ग़ुलाम जे मथां कमीनो कमाल ख़ान तमामु घणो ज़ोर ॾिनो पियो आहे ऐं तमामु घणो तशद्दुद पियो कराए पियो त कीअं बि करे मीरा जो ॾस ॾे, मतिलबु त मीरा तो ही अगवा कई आहे। ॿिए तरफ़ रबन ऐं राणो बि क़ुर्बान खे एतिरो त कुटे रहिया आहिनि गॾह जीअं जो क़ुर्बान हर बार इहा ई आवाज़ पियो कढे त जी हा, ग़ुलाम ही मीरा के अगवा करायो आहे। नाज़रीन, एक तरफ़ कमाल ख़ान ऐं ॿी तरफ़ क़ुर्बान ऐं टीं तरफ़ ग़ुलाम। ख़बर नथी पवे त आख़िर वेचारे रबन जी मीरा वई त वई काॾे? छा रबन जी मीरा के ज़मीन खाई वई या आसमान निकिले वियो? आख़िर मीरा वई त वई काॾे? नाज़रीन, ज़हर ज़िंदगी जी जाइ ते हिकु नओं ड्रामो अची रहियो आहे जंहिंजो प्रोमो अवां खे हिन वीडियो जे शुरू में ई ॾेखारे चुका आहियूं। तमामु सुठो ड्रामो आहे जंहिंजो नालो आहे ज़हर थी वई ज़िंदगी। नाज़रीन, ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो भी अवां खे ज़रूर पसंदि ईंदो, छो त हिन ड्रामे में अवां जो मनपसंद अदाकार आज़म मैगल, मतिलबु जंहिंखे अवां रबन जे नाले सां सुञाणींदा आहियो, उहो ई किरदारु हिन में कादू जे नाले सां आज़म मैगल करे रहियो आहे। तमामु सुठो किरदारु आहे, मज़हिया हीरो ऐं तमामु घणो एक्शन किरदारु आहे। ही किरदारु भी अवां खे ज़रूर वणंदो, ही ड्रामो भी तमामु घणो पसंदि ईंदो, छो त हिन ड्रामे में तमामु सुठा अदाकार कमु करे रहिया आहिनि। 83 फिल्मनि जो हीरो ख़ादिम खखराणी भी आज़म मैगल सां गॾु कुर्बू जे किरदार में कमु करे रहियो आहे। उन सां गॾोगॾु महबूब शेख वॾेरे जो किरदारु करे पियो अब्बास गुल, इस्माइल चांडियो, रिमशा शहज़ादी, जंहिंखे अवां मीरा जे नाले सां तमामु घणो सुञाणींदा आहियो। मीरा भी हिन में किरदारु करे पई, तमामु सुठो ऐं बहितरीनु किरदारु आहे। नाज़रीन, आज़म मैगल जा त तमामु घणा सिंध में परस्तार आहिनि, अब्बास गुल खे भी तमामु घणो माण्हू चाहींदा आहिनि। इस्माइल चांडियो भी पाकिस्तान टेलीविज़न जो उहो नालो आहे जंहिंखे असां अमिताभ बच्चन भी चवंदा आहियूं। इस्माइल चांडियो भी ज़हर थी वई ज़िंदगी में तमामु सुठी परफॉर्म करे पियो। रिमशा शहज़ादी, जंहिंखे अवां मीरा जे नाले सां सुञाणींदा आहियो, उहा भी हिन ड्रामे में कमु करे पई। नाज़रीन, हिन ड्रामे जी कहाणी कुझु डिफरेंट आहे। मां अवां खे अॼु हिन ड्रामे जी कहाणी भी हिन वीडियो में ज़रूरु ॿुधाईंदुसि। नाज़रीन, सभ खां पहिरियां जेके दोस्त चवनि पिया त असां भी हिन ड्रामे में कमु कयूं, असां भी पंहिंजी अदाकारी जा जोर ॾेखारियूं, ज़हर थी वई ज़िंदगी में अवां खे ड्रामे में शामिल करे सघूं था। अवां असांजी स्क्रीन ते ॾिनल व्हाट्सएप नंबर ते पंहिंजो नालो, शहर जो नालो ऐं फोटो मोकिलींदा ऐं असांजी टीम अवां सां, असांजी टीवी जी टीम अवां सां ज़रूरु राब्तो कंदी। जेकॾहिं अवां ड्रामे में कमु करण जा हक़दार हूंदा त अवां खे ज़रूरु मौक़ो फ़राहम कयो वेंदो। नाज़रीन, ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जी कहाणी कुझु डिफरेंट ईअं आहे जो तमामु स्टोरियूं जेकियूं हिन वक़्तु शोबिज़ में सिंधी मीडिया में हलनि पियूं, ही स्टोरी उन ड्रामनि मां तमामु घणी अलॻि आहे। नओ चेंज आहे, सोशल डिफरेंट आहे। इन हिसाब सां जो हिन ड्रामे में उहे नवां जेके मसला आहिनि हिन वक़्तु जेके ग़रीब आवाम सां थियनि पिया, जेके हिन वक़्तु सिंधी तमामु घणी कशमकश में ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि, उन खे फॉलो कंदे हिन ड्रामे में तमामु घणी अकासी कराई वई आहे। ऐं उनखां अलावा ऐं जेके नई नस्ल जा नौजवान जंहिं शौक़ में नए मर्ज़ में मुब्तला आहिनि, जंहिंजे दिमाग़ ऐं दिलि ते हिकु ई नशो आहे, उहो आहे कबूतरी जो। मतिलबु पहिरें त बांगनि जो दौरु हूंदो हुयो, बांगा रखणु हिकिड़ो अजीब ग़रीब डाउट हूंदो हुयो। वरी हाणे कबूतर उॾारण जो घणो शौक़ु अची वियो आहे। माण्हू घणा कुझु शहर जा माण्हू भी इन शौक़ में घणा मुब्तला आहिनि। त अहिड़े तरीक़े सां ही ड्रामो तमामु घणे मसइलनि, तमामु घणे शौक़नि खे, तमामु घणे इंट्रस्टेड शो खे खणी करे ही ड्रामो ठही रहियो आहे, जंहिंजो नालो आहे ज़हर थी वई ज़िंदगी। तमामु सुठी स्टोरी आहे, जंहिंमें मसइला भी आहिनि,
खिल भोग चर्चा कचहरियूं ऐं तमामु घणो जेको आहे हिन ड्रामे में अव्हां ॾिसंदा, तमामु घणो इंजॉय बि थींदा। नाज़रीन, हीउ ड्रामो तमामु जल्द असांजी टीवी जे प्लेटफॉर्म ते मतिलबु असांजी टीवी HD यूट्यूब चैनल ते हीउ ड्रामो ऑन एयर थींदो। असांजी टीवी HD ते अव्हां असांजी टीवी HD खे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, हीउ लोगो ॾिसंदा। हीउ लोगो जंहिं चैनल ते हूंदो उन चैनल ते इनशाला असांजी ही जेको आहे सोप सीरियल ज़हर थी वई ज़िंदगी ज़रूरु ऑन एयर थींदी इनशाला। ईंदड़ छंछर ऐं आचर ते ही ड्रामो ऑन एयर थींदो, जंहिंजी पहिरीं किस्त ऑन एयर कई वेंदी असांजी HD TV ते। नाज़रीन, तमामु सुठो ड्रामो आहे। जेके दोस्त इन ड्रामे में कमु करणु चाहिनि पिया उहे असांजे ॾिनल WhatsApp नंबर ते 0302390181 ते ज़रूरु राब्तो कंदा। इनशाला अव्हां पंहिंजो नालो, शहर जो नालो ऐं फ़ोटो मोकिलींदा ऐं हिकिड़ी वॉइस कंदा त असां बि हिन ड्रामे में कमु करणु चाहियूं पिया। इनशाला असांजी टीवी जी टीम अव्हां सां ज़रूरु राब्तो कंदी। जेकॾहिं अव्हां हक़दार हूंदा तव्हांखे हिन ड्रामे में ज़रूरु मौक़ो फ़राहम कयो वेंदो। नाज़रीन, ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जी स्टोरी तमामु सुठी ऐं बहितरीनु स्टोरी आहे। हिन ड्रामे में तमामु घणा किरदार आहिनि। हर किरदार जो पंहिंजो हिकिड़ो नओं अंदाज़ आहे। हिन में वॾेरे जो किरदारु करे पियो महबूब शेख, सिंध जो ॼातल सुञातल ऐं नाले वारो अदाकार आहे। तमामु सुठो पाकिस्तान जो बहितरीनु अदाकार आहे। सिंधी मीडिया जे हवाले सां स्टेज दुनिया में तमामु घणा रोल कया आहिनि। उन सां गॾोगॾु ख़ादिम खखराणी, जंहिंखे मद्रासी फिल्मुनि जो हीरो बि असां चवंदा आहियूं, उहो बि, ऐं अब्बास गुल, जंहिंखे अव्हां जबल जे नाले सां सुञाणींदा आहियो, उहो बि तमामु सुठो अदाकार आहे। उहो बि हिन ड्रामे में कमु करे थो। इनशाला नेक्स्ट जो टीज़र ईंदो उहो अव्हां ॾिसंदा। इस्माइल चांदी ऐं निमिशा शहज़ादी जो हूंदो। आहिस्ता आहिस्ता असां इहे टीज़र ऑन एयर कंदा पिया आहियूं। तमामु सुठो हिन में कमु हली रहियो आहे। तमामु घणी एडिटिंग जी मैनेजमेंट बि हले पई। तमामु घणा दोस्त हिन में तमामु घणा इंट्रस्टेड आहिनि। कमु तेज़ी सां जारी आहे। नाज़रीन, तमामु कमिंग सून ड्रामो आहे ज़हर थी वई ज़िंदगी। अव्हां हिन नाले ते तमामु घणा डाउट हूंदा त पहिरियों ड्रामो हले पियो जंहिंजो नालो आहे ज़हर ज़िंदगी। त नाज़रीन, हिन स्क्रिप्ट जो बि कुझु मौज़ू ईअं ई आहे जो हर माण्हू जी ज़िंदगी ज़हर थी पई वञे। तॾहिं असां नालो करे छॾियो आहे ज़हर थी वई ज़िंदगी। छो त हिन ड्रामे में हिकु छोकिरी आहे, तमामु घणी मज़लूम आहे। तमामु हिकिड़ी अहिड़ी छोकिरी आहे, न्यूट्रल छोकिरी आहे, जंहिंजो किरदारु तमामु ख़ूबसूरत आहे। शहर जे हिसाब सां उहा जेको आहे त पंहिंजे सौट मतिलबु अब्बास गुल खे छॾे करे कंहिं ॿिए सागर नाले शख़्स सां, छोकिरे सां, हिकिड़ो अहिड़ो फराडी छोकिरो आहे जंहिंसां उहा प्यारु करे पई। ऐं उहो फराडी उनजी लज लुटण खां पोइ पैसो, बैंक बैलेंस सभु शइ खणी करे उनखे अकेलो छॾे थो वञे। पर उन सां गॾु उन छोकिरी खे, मतिलबु उहा छोकिरी जेका आहे उहा मीरा ई आहे, जंहिंखे अव्हां मीरा जे नाले सां सुञाणींदा आहियो। उहा ई छोकिरी आहे मीरा, मतिलबु अव्हां जी मीरा। असां त उनखे रिमशा शहज़ादी बि चवंदा आहियूं। त उनखे प्रेगनेंट थी वञे थी ऐं उनखां पोइ उहा वीचारी पंहिंजे पीउ इस्माइल चांडे वटि तमामु घणी ॾुखी आहे, तमामु घणी परेशान हूंदी आहे। त जंहिंसां मां शादी करण जो सोचियो, हुन मूंसां निकाह बि न कई, शादी बि न कयो। ऐं उनखां पोइ जेको आहे त मूंखे ई ॾेई वियो आहे, उनखे पेट बि थी वञे थो। त अहिड़े हिसाब सां उनजी ज़िंदगी ज़हर थी वञे थी। त ज़हर थी वई ज़िंदगी। ॿी तरफ़ जेको आज़म मैगल किरदारु करे पियो कादू जो, त वॾेरो कमाल ख़ान आहे जेको उनजे मतिलबु भाउ जो नाहक क़तल करे थो। हालांकि जॾहिं त कादू कबूतरी पंहिंजा शौक़ु सभु शइ विसारे छॾे थो ऐं वॾेरे सां दोस्ती ऐं भाईपी जो हथु वधाइण पियो चाहे। हालांकि उहो पाण पंहिंजी 20 जरे बनी जो मालिक आहे। तहिड़े हिसाब सां वॾेरो घर में घिरी करे उनजे भाउ खे नाहक क़तल पियो करे ऐं मज़लूम जेको आहे त उहो ग़रीब कादू जो भाउ आहे। अहिड़े हिसाब सां हुन सां बि कादू जी ज़िंदगी बि ज़हर थी वञे पई। छो त कादू वञी झंग वसाए पियो ऐं पंहिंजे हिकु यार ख़ूबूअ सां तमामु घणा ॾुख वंडींदे, तमामु घणा ॾुख कटींदे, कशाला कटींदे उते हुन खां अलावा जेको आहे त कादूअ जो किरदारु जंहिं छोकिरी सां मोहबत थिए थी हिकु दरगाह ते, त उहा दरगाह ते ईंदड़ उहा छोकिरी ज़ाहिर आहे उहा वॾेरे जी धीउ आहे। इन हिसाब सां अञा बि घणा इनमें स्क्रिप्ट इशू आहिनि। ज़हर थी वई ज़िंदगी तमामु सुठी स्टोरी आहे। मां खे हाणे छा ॿुधायां त हिन ड्रामे में छा थींदो। हिन ड्रामे जी स्टोरी तमामु एॾी त इंट्रस्टेड स्टोरी आहे। ज़िंदगी ड्रामे में अव्हां 167 किस्त में ॾिसंदा त 67 किस्त में रबन ऐं राणो तमामु घणो ज़ोर पिया ॾियनि ऐं कुर्बान वारनि खे। ऐं ॿी तरफ़ जेको आहे त कुर्बान हर इहो ई चए पियो त ग़ुलाम ई मीरा खे अगवा कयो आहे। नाज़रीन, अहिड़े तरीक़े सां हीउ ड्रामो त कुझु अहिड़े सस्पेंस में हलियो वियो आहे जो शायदि मीरा खे
ईंदड़ कुछ एपिसोड ताईं ज़ाहिर कोन कयो वेंदो, छो त ही चौथी पंजी एपिसोड आहे मीरा लापता है। किथे ईअं त न आहे जो मीरा खे हिन ड्रामे मां आउट कराए छॾियो हुजे या मीरा हिन ड्रामे मां जेको आहे मिसअंडरस्टैंडिंग जे तौर ते निकिरी वई हुजे ऐं ही सिलसिलो ईअं जेकॾहिं हलियो मीरा वापसि ज़हर ज़िंदगी ड्रामे में वापसि न आई तंहिंजो मतिलबु त ज़हर ज़िंदगी ड्रामो तमामु घणो पोइ वञे पियो। नाज़रीन ख़ैर अल्लाह साईं उन्हनि जे ड्रामे खे अञा मक़बूल कंदो, छो तमामु सुठो ड्रामो आहे, तमामु बहितरीनु ड्रामो आहे, तमामु सुठी परफॉर्मेंस कई, हर अदाकार जी परफॉर्मेंस मूंखे तमामु घणी वणी आहे। मूंखे छा बल्कि पूरे सिंध ॾे तोड़े पड़े में हर सिंधी ज़बान ॻाल्हाईंदड़ खे हीअ स्टोरी तमामु बेहद पसंदि आई है। नाज़रीन त ज़हर थी वई ज़िंदगी जेको नओं ड्रामो अचे थो जंहिंजो नालो आहे ज़हर थी वई ज़िंदगी, जेको असांजी टीवी HD ते ऑनर कयो वेंदो। ही जेको स्क्रीन ते लोगो लॻल आहे इन लोगो खे अवां सुञाणींदा, तमामु सुठो ड्रामो आहे, तमामु जल्द अची रहियो आहे इंशाअल्लाह। इन हफ़्ते में ही ड्रामो पंहिंजी मुकम्मल तहत पुॼी वेंदो ऐं ऑन एयर कयो वेंदो। नाज़रीन ज़हर ज़िंदगी ड्रामे में कुर्बान जे मथां बि तशद्दुद आहे, ओठ जे मथां बि तशद्दुद आहे ऐं ॿी तरफ़ ग़ुलाम जे मथां कमाल ख़ान तशद्दुद करे पियो। हालांकि कमाल ख़ान जो जेको कमीनो किरदारु आहे तमामु गंदो किरदारु आहे, मूंखे कमाल ख़ान जे किरदार में तमामु घणी सख़्तु नफ़रत बि आहे, छो त हिन कमाल ख़ान केतिरनि ई मासूमनि जूं ज़िंदगियूं तबाह कयूं आहिनि। पहिरें त मीरा जी लॼ लुटण जी कोशिशि कई, हुन खां पोइ जेको आहे कुलसूम खे पंहिंजी चाल में फासाया, हुन खां अलाए केतिरा ई गुनाह कराया, वरी शानीअ सां शादी करे उनखे निकाह करे हुनजी ज़िंदगी बर्बाद कई ऐं उनखां पोइ जेको आहे तलाक ॾेई छॾी ऐं उनखां पोइ हाणे मासूम पठाणी जेका रब ने राणे जी जान आहे, जेकी दिलि जी दुलारी आहे, उनखे ग़रीब पठाणीअ सां पर हिकु तरफ़ निकाह पियो करे, ॿी तरफ़ रबनि जी जेकी लॼ आहे मीरा उनखे अगवा कराइण में भी कमाल ख़ान जा ज़रूर हथ ज़ाहिर थींदा। नाज़रीन मुंहिंजो पंहिंजो ज़ाती राय आहे त कमाल ख़ान ही मीरा के अगवा कराइण में उनजो कुछ ना कुछ ज़रूर कुछ हथ शामिल आहे। नाज़रीन ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो भी अचे पियो, जेको तमामु सुठो ड्रामो आहे, जेको असांजी टीवी ते हलंदो, इंशाअल्लाह तमामु जल्द हलंदो ऐं हिन ड्रामे में तमामु जल्द अव्हांखे भी मौक़ो फ़राहम कयो पियो वञे। जेकॾहिं अव्हां चयो पिया त असां ड्रामे में कमु कयूं त असांजी स्क्रीन ते ॾिनल व्हाट्सएप नंबर 0302390181 ते ज़रूर राब्तो कंदा, पंहिंजी तस्वीर, नालो, शहर जो नालो ऐं हिकिड़ी वॉइस ॾींदा त असांजे ड्रामे में कमु करणु चाहियूं पिया। इंशाअल्लाह असांजी टीवी जी टीम अव्हां सां ज़रूर राब्तो कंदी, जेकॾहिं अव्हां हक़दार हूंदा त अव्हांखे ज़रूर मौक़ो फ़राहम कयो वेंदो। नाज़रीन ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो तमामु घणो बहितरीनु आहे, तमामु सुठी स्टोरी आहे, नवाण आहे। अव्हां ॾिठो हूंदो हिन नंढड़े टीज़र में ई तमामु नवां इशू आहिनि, छो त कबूतर उॾेरे थो ऐं उनखे वॾेरो मारे थो ऐं उन हिसाब सां उहो कबूतर जेको आहे त उहो कादू जो आहे। ज़ाहिर आहे ज़हर थी वई ज़िंदगी, कादू जी ही ज़िंदगी ज़हर थी वेंदी, छो त कादू उहो कारियर नांग आहे जंहिंखे अव्हां ॿ मुई नांग बि चई सघो था। नाज़रीन ज़हर थी वई ज़िंदगी में कादू जो कहिड़ो तकिया कलाम आहे, कहिड़ो डायलॉग आहे, मूंखे उहो डायलॉग ॿुधाइण जी त इजाज़त कान्हे। बहरहाल जीअं ड्रामो ऑन एयर थींदो इंशाअल्लाह ईंदड़ हफ़्ते तमामु जल्द अव्हांजे दिलि जी धड़कन, अव्हांजी जान, अव्हांजी पहचान आज़म मेंगल जेको आहे रबन नए ड्रामे में अची रहियो आहे। तमामु सुठो ड्रामो आहे, तमामु बहितरीनु ड्रामो आहे, छो कि हिन वक़्तु जो ड्रामो ज़हर ज़िंदगी हले पियो ऐं नओं ड्रामो आहे ज़हर थी वई ज़िंदगी। हीउ तमामु सुठो ड्रामो आहे जेको अनक़रीब हिन ड्रामे में अव्हां ॾिसंदा। तमामु बहितरीनु ड्रामो आहे, इंशाअल्लाह अव्हांखे तमामु घणो पसंदि ईंदो, तमामु घणा अव्हां इंट्रस्टेड थींदा थी ड्रामो जेको आहे कॾहिं कीअं हलंदो, हुनजी हर एपिसोड अव्हांखे तमामु घणी पसंदि ईंदी। नाज़रीन ज़हर ज़िंदगी ड्रामो 167 एपिसोड ताईं पहुची चुको आहे ऐं 167 एपिसोड में अव्हां ॾिसंदा त रबन जी मीरा लापता है। जेकॾहिं रबन जी मीरा 170 एपिसोड जे अंदरि वापसि नथी अचे, तंहिंजो मतिलबु इहो आहे त रबन जी मीरा खे हिन ड्रामे मां आउट कयो वियो आहे। पोइ थी सघे थो त रबन जी मीरा कंहिं ॿी किरदार जे हवाले सां ज़ाहिर थी वञे, उहा छोकिरी केरु हूंदी। नाज़रीन तमामु घणा इशूज़ आहिनि, छो त मीरा खे तक़रीबन 2 साल थी चुका आहिनि रिमशा शहज़ादी खे, जेको हिन ड्रामे में कमु करे पई। बहरहाल कमु करणु त ॿी ॻाल्हि आहे, ड्रामे में किरदारु जेको मीरा जो तमामु सुठो किरदारु आहे, तमामु बहितरीनु किरदारु आहे। बहरहाल मीरा खे जो हिन ड्रामे में हुजणु ईअं सम्झो त हिन ड्रामे जी जान आहे। जेकॾहिं इहा जान निकिरी वई त हीउ ड्रामो लड़खड़ाईंदो। ज़ाहिर आहे
बहरहाल हुनखां पोइ बि रबन जेको आहे ड्रामे खे तमामु घणो लीड करे सघे थो, छो त रबन जो किरदारु तमामु पावरफुल किरदारु आहे, तमामु सुठो किरदारु आहे। इंशाल्लाह हीउ ड्रामो तमामु बहितरीन ड्रामो आहे। नाज़रीन, रबन ऐं राणे जो किरदारु हिन ड्रामे में ऐं उन सां गॾु पठानी जो किरदारु क़ाबिले तारीफ़ आहे, छो त इहे टे किरदार एतिरा बहितरीन किरदार आहिनि। चौथों किरदारु मीरा जो, जंहिं चइनी किरदारनि चारि जंगूं बणिजी करे हिन ड्रामे खे मज़बूत तरीक़े सां बीहारियो आहे, मतिलबु मज़बूत तरीक़े सां ड्रामे खे जेको आहे त जान में साह विधी आहे। ऐं ड्रामे में मज़बूत करण वारा इहे चारि किरदार आहिनि, चारि पावा आहिनि, जंहिंखे रबन, राणो, मीरा ऐं पठानी चवंदा आहिनि। नाज़रीन, ईअं ई ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे में बि तमामु सुठा किरदार आहिनि। सभ खां पहिरियां कुर्बू जो किरदारु आहे, कादन जो किरदारु आहे, उनखां पोइ कमाल खान वॾेरे जो किरदारु आहे, उनखां पोइ रूबी जो किरदारु आहे। रूबी बि हिन में तमामु तमामु सुठो आहे, छो त रूबी हिकिड़ी न्यूट्रल छोकिरी आहे, मतिलबु मग़रिबी तहज़ीब जे हवाले सां जीअं अॼुकल्ह ॿाहिरि मुल्क जी माण्हू जेको आहे त उहो करे पियो, चाल चलन, घुमणु फिरणु, ड्रेसिंग, अहिड़े तरह सां उहा छोकिरी बि नए दौर जूं नयूं ड्रेसूं जेको हिन टाइम माशरो हले पियो, तमामु ख़राबु माशरो आहे, हिन माशरे खे फॉलो कंदे जेको आहे त असां ड्रामो ठाहियूं पिया। तमामु सुठो ड्रामो आहे। इंशाल्लाह अव्हांखे ड्रामो ज़रूरु वणंदो, छो त हिन ड्रामे में टिकटॉक जा इशूज़ आहिनि ऐं ॿियूं शोबिज़ जे हवाले सां ऐं शौक़ु आहिनि माण्हुनि जा, अजीब व ग़रीब शौक़ु आहिनि। त अहिड़े तरीक़े सां ही ड्रामो तमामु सुठे स्क्रिप्ट ते ठहियलु आहे, तमामु सुठो राइटर आहे हिन ड्रामे जो। बक्का मोहम्मद बक्का हिन ड्रामे जो राइटर आहे, तमामु बहितरीनु राइटर आहे। असांजो प्यारो प्रीत दोस्त आहे, जंहिंजो गानो ॿुधो हूंदो, राति ख़ामोश आहे चंड मधोश आहे, वारनि में वेड़ मूंखे बसि वञण वारो होश आहे। शमन अली मीराली जे ख़ूबसूरत गीत जो शाइर बि आहे, उन तमामु घटि मतिलबु जेको आहे स्क्रिप्ट लिखिया आहिनि। हीउ ड्रामो बि उनजी ई कलम सां लिखियलु हिकिड़ो तमामु सुठो स्क्रिप्ट आहे, जंहिंजो नालो आहे बक्का मोहम्मद बक्का राइटर जो। तमामु बहितरीनु राइटर आहे, तमामु बहितरीनु शाइर आहे। नाज़रीन, ज़हर थी वई ज़िंदगी हिकिड़ो अहिड़ो इशू आहे, अहिड़ो ड्रामो आहे जेको अव्हांखे ज़रूरु वणंदो। तमामु बहितरीनु कलेक्शन आहे, इंशाल्लाह अव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदी। नाज़रीन, ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो जेको आहे त ईंदड़ हफ़्ते ते ऑनर कयो वेंदो, छंछर ऐं आचर ते हीउ ड्रामो ज़रूरु ऑनर कयो वेंदो। इंशाल्लाह 7 बजे अव्हां हीउ ड्रामो ॾिसंदा। ड्रामे में तमामु किरदार ख़ूबसूरत आहिनि, तमामु बहितरीनु किरदार आहिनि, तमामु सुठा किरदार आहिनि। इंशाल्लाह अव्हांखे हीउ ड्रामो ज़रूरु पसंदि ईंदो। नाज़रीन, ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो असांजी नज़र में तमामु बहितरीनु परफॉर्म्स आहे, तमामु सुठो कलेक्शन आहे। इंशाल्लाह अव्हांखे ज़रूरु वणंदो। हीउ ड्रामो छंछर ऐं आचर ते सिर्फ़ु असांजी टीवी ते ऑनर कयो वेंदो। असांजी टीवी HD चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा। इंशाल्लाह अव्हांखे असां ज़रूरु आगाह कंदासीं, छो त असां हिन ड्रामे में पाण इन जा जेके आहियूं त इन्वेस्टर आहियूं, इन सां गॾु गॾु असांजो थोरो घणो इन में जेको आहे साथ हूंदो। इंशाल्लाह असां भरपूर साथ ॾींदासीं इन ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जी फुल मैनेजमेंट खे। उनखां अलावा नाज़रीन, त ज़हर ज़िंदगी ड्रामो 167 एपिसोड में अची चुको आहे। छा 167 एपिसोड में मीरा जो मिलणु मुमकिन आहे, पर मां चवंदुसि त मीरा कंहिं हिन वक़्तु कोई ज़ाहिर बि न पियो करे त मीरा आहे किथे। न ग़ुलाम वटि आहे, ना ही कमाल वारनि वटि आहे, ना ही क़ुर्बान वारनि वटि। आख़िर रबन जी मीरा वई त वई काॾे। नाज़रीन, इन खां अलावा व्हाट्सअप नंबर स्क्रीन ते तव्हां ॾिसंदा हूंदा त हीउ व्हाट्सअप नंबर छाजे लाइ आहे, मां अव्हांखे बार बार ॿुधायां पियो। जेकॾहिं अव्हां हिन ड्रामे में कमु करणु चाहे पिया त हिन ड्रामे में अव्हां कमु करे सघो था, छो त हीउ ड्रामो अव्हांजो पंहिंजो ड्रामो आहे। ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे में अव्हांखे ज़रूरु मौक़ो फ़राहम कयो वेंदो। 0302390181 तमामु बहितरीनु ड्रामो तमामु जल्द असांजी टीवी जे प्लेटफॉर्म ते ऑनर कंदो। छंछर ऐं आचर ते हीउ ड्रामो सॉफ्ट सीरियल आहे। जीअं ज़हर ज़िंदगी हुई ईअं ई ज़हर ज़िंदगी, जीअं ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामो इंशाल्लाह तमामु ख़ूबसूरत ड्रामो आहे। इंशाल्लाह अव्हांखे ज़रूरु वणंदो। नाज़रीन, बहितरीनु ड्रामो आहे। अव्हांखे हीउ ड्रामो इंशाल्लाह असां ॿुधाईंदासीं त हीउ ड्रामो कॾहिं ऑनर थींदो, छो त छंछर जे ॾींहुं हीउ ड्रामो पहिरीं एपिसोड ऑनर कई वेंदी। हिन छंछर ते शाम 7 बजे असांजी टीवी ते हीउ ड्रामो ऑनर कयो वेंदो। नाज़रीन, इन खां अलावा कुझु दोस्त असां सां सवाल कंदा आहिनि त हीउ ड्रामो छा हिन ड्रामे में असां कमु करे सघूं था। जी हा, बिल्कुलु अव्हां हिन ड्रामे में भरपूर कमु करे सघो था। हिन में को इशू न आहे जो अव्हां ड्रामे में नथा कमु करे सघो। तमामु ख़ूबसूरत ड्रामो आहे, तमामु जल्द ईंदो। हीउ ड्रामो तमामु जल्द हलंदो ऐं अव्हां हिन में तमामु सुठी परफॉर्म बि कंदा। अव्हांखे मौक़ो ॾींदासीं। नाज़रीन, कमाल खान
ऐं ओठे जे विच में जेको तसलसल हले पियो त ओठो आख़िर कहिड़ो गुनाह कयो आहे ओठे जंहिं ओठे खे अॼु 20 क़िसूं थी चुकियूं आहिनि जेको ज़िंदान में क़ैद आहे। आख़िर छाजे करे हिन ओठे वीचारे जे मथां एॾो ज़ुल्म आहे, एॾो लगातार ज़ुल्म आहे जो ओठो वीचारो ज़ंजीरुनि में जकड़ियल आहे। दिलि जो मरीज़ शख़्स खे अहिड़ो किरदारु लीड किरदारु ॾेई छॾियो अथनि। हालांकि मुंहिंजो फेवरेट एक्टर आहे उमैद अली कलवट साहब। तमामु उमैद अली कलवट जेकी वॉइस आहे सो वेल एंड गुड, ज़बरदस्त वॉइस आहे। मूंखे ज़बरदस्त मतिलबु मुंहिंजी परफॉर्म वणंदी आहे। उनजो परफॉर्म एक्टिंग पंहिंजी जाइ ते आहे, पर उमैद अली कलवट जो जेको आहे निंड में बि डायलॉग अगरि ॻाल्हाए त उनजो डायलॉग में पावरफुल हूंदो, छो त उनजी वॉइस कमाल जी वॉइस आहे। उमैद अली कलवट साहब तमामु बेस्ट एक्टर आहे। मज्जू जेको सतार लाड़ आहे उहो बि सुठो एक्टर आहे, उनजो जेको लुक आहे तमामु बहितरीनु आहे, पर वॉइस क्वालिटी जेकी उमैद अली कलवट साहब खे आहे त सो गुड आहे यार। ऐं निसार शाह जी वॉइस बि तमामु सुठी आहे, पर उमैद अली कलवट जी तमामु अञा बि घणी आहे। पर निसार शाह हिकिड़ो तमामु बहितरीनु स्टेज दुनिया जो पावरफुल एक्टर रहियो आहे, तमामु सीनियर आर्टिस्ट आहे जंहिंजे नाले ऐं उन खां तमामु घणा माण्हू मुतमैन आहिनि। ज़ाहिर आहे निसार शाह जी महिनत आहे जो निसार शाह जे ज़हर ज़िंदगी ड्रामे में एॾो मेन किरदारु करे पियो। उनखां अलावा ज़हर ज़िंदगी खां अलावा ही पत्थर दुनिया में निसार शाह आचर जो हीरो जो किरदारु कयो हो। आचर जे किरदार में हीरो वारे किरदार में निसार शाह तमामु घणी जान विधी हुई। ऐं इन खां अलावा पत्थर दुनिया में खां अलावा जेको निसार शाह जो किरदारु हुयो उहो हुयो सिंधु किनारे में हुन वॾेरे जो किरदारु कयो हो। ख़ैर उन में त उनखे एतिरो न पिया सुञाणनि जेतिरो किरदारु हुन मथे ते टोपी पाई आचर जहिड़े हीरो किरदार में कमु कयो। उन खां पोइ हाणे रईस गफ़ार ख़ान जे किरदार में कमु करे रहियो आहे। तमामु सुठो इंसाफ़ पसंदि किरदारु आहे रईस गफ़ार ख़ान जो, तमामु सुठी महिनत करे पियो, तमामु सुठी जेको आहे रईस गफ़ार ख़ान जी स्टोरी आहे। नाज़रीन बहरहाल नओं ड्रामो ज़हर थी वई ज़िंदगी, ही वीडियो बि पंहिंजी पुॼाणी ते पुॼण वारी आहे। व्हाट्सअप नंबर अव्हां जेकॾहिं नाहे लिखियो त लिखी छॾंदा, सेव करे छॾंदा 0302390181। ज़हर थी वई ज़िंदगी कमिंग सून नओं ड्रामो आहे जंहिंमें अव्हांखे असां ज़रूरु मौक़ो फ्राहम कंदासीं। बहितरीनु ड्रामो आहे। नाज़रीन ज़हर थी वई ज़िंदगी ड्रामे जी हर अपडेट ॾिसंदा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असांजी टीवी ते, ऐं पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखंदा, छो त जाॾे पेर ताॾे ख़ैरु। अल्लाह पाक अव्हांखे ख़ुशि रखे, सदाईं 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 ख़ुशहाद ऐं आबाद रखे। पंहिंजे दोस्त ऐं होस्ट असांजी टीवी जे मेज़बान खे इजाज़त ॾींदा, पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखंदा, जाॾे पेर ताॾे ख़ैरु। अल्लाह हाफ़िज़। ज़हर ज़िंदगी ड्रामे जी 167 एपिसोड जी अपडेट तव्हांखे हिन वीडियो जे शुरू में ॾेई चुका आहियूं, ऐं हर एपिसोड जी अपडेट ॾिसण लाइ ॾिसंदा सिर्फ़ु असांजी टीवी खे, छो थी असांजी टीवी न आहे, अव्हांजी पंहिंजी टीवी आहे। नाज़रीन इन खां अलावा नओं ड्रामो बि अची रहियो आहे जंहिंजो नालो आहे ज़हर थी वई ज़िंदगी। उहो ड्रामो बि अव्हां असांजी टीवी ते ॾिसी सघंदा, ऐं उन सां गॾु हिन ड्रामे में कमु करण वारा ख़्वाहिशमंद हज़रात बि असां सां ज़रूरु राब्तो कंदा। पंहिंजो ख़्यालु रखंदा। अल्लाह हाफ़िज़।